কেবে নাই দেল पॉइंट क्या आवाज आ रही छो अरे कह धन रे तोर केते सामन बाबुरे गोटे कथा अरे मोर माई घर कहमी नारी मंगर कथा कहमी बाबुरे ए बाबू जदि गाँव रे जदि जे कौन उत्सव होचे बिहार की एकसिया घर होचे कि भात पानी होचे बोले हां के माने का कसम जानि छु अरे बाबू बहाना करी करी चपकरी बाल्टी के धरबे साबुन टिके धरबे आ नलका के टूंग टूंग आसे हां जदि सुंदरा पिला के देखि देले बोले का बोले जे तुमके मुझे जीवन देखि घर पाउ जाए तोर मोबाइल नंबर टिके देबो का ताकू आटिके सुंदरा पिला के देखबे सेता के भी हेताबे जीवन देखि घर पाउ जा बोले बाबू रे इता पर केतरा जीवन सेतले कथा रे पदे अछि का बोले स्वभावस्त्री नारी जातिर वेद पुराण न पढंती एक नंबर जदि पढिबो वेद उद्देश्य निश्चय होइतिबो सती हां ओ सतीर फुल फॉर्म का टेंशन के पकड़े दे माय गॉड तने मत केते आगे छाबे बाबू रे देखो माई घर संग हमर केड़े लोक चाली थिला मन उठी के सुंदरा पिला मोर मामू घर के दिन देखि देली ये बाकुरिया पिलाले पुढ़िया पिलाले पानी बिलार मते कोलाटा बोली पानी गुरी मोर मामू के बियाह है ये रानी वाह हमने खाई फूल का हां बाबू तो बोले पिला को देखला करबो का करबो तुमको बाधु जे तमर दोदा दे नहीं बच्चा हे बाबू मोर माउसीर कथा कहमी मोर माउसी ताकर दोदा रंग टेका थाकरी गुरगुज मजाला लेके नहीं गया तो केते काम किया था बाबू रे अरे कह धन रे तो केते दामन मत गुट देथिलु धनवा पटे छा ए प्रश्न रो उत्तर के मते बुझे के कहि दियो हे ननी ना देखो तो केनता कथा वार्ता करू छंजे हां माई बोले केनता कथा वार्ता करू पड़ू हे इधर भंजा है फिर एता कथा वार्ता करते हे बाबू
আরে যে যাকে ভাল পাছি তুই কই পটাছি সে তাকে আনি কিনে তার সুগা ভরা রসগা বসে যে কাগজ ধরি গমন ঘর কাকাই রাতি মতে কি আইছি দিন বেলা কাহে গলাই রাতি মহিলা এ আমি বহু কহি দে টাকা বলি আপনি কহি না সতেরো হ্যাঁ রাতি নি আরে হাবা নাই পয়সা কালা না দে কটা খরচি আর কটি রাতে হিচাই তো চল করছি আমার প্রশ্নের উত্তর কহ এ যারা কবার করবার করলে ঢুকি যাবি গো এ নাই কইলে কামা করবো ভাই নাই করে তো কবার কর ফটাও আর ঢুকু ননিরা দেখো তো কবার করে ফটাবো কবার তো তোরা লগাই তো যাচ্ছ হয় গো গাড়ি তো কিনে কে কানা মাটি বেরোনি সেটা কেনটা সেটা পারে আর তুই এই লোক কন্ডিশনাল না আগো মা ভালো টাকাই হইছে তুই গ্রাম যাও না তোমার উপরে উঠে ফেলে কেন হচ্ছে আগো মা কেন না সুইতে রল মাসি সোই নাই চল আমা হে দেবু না নাই খুলবা না গো নাই খোলা বলে প্রশ্নের উত্তর কহা লাগি পড়বা এটা গুটে কথা কহি না অনেক কাল এ কানাই পয়সারে বলছো না কহ তো পয়সারে পুরাবো মেরে কহ আগো কহ তো বিশ্বাস লাগলে বলাবো না হলে ঢুকু ওই কো দিয়া খোলো যে চির পানি পিমো अरे देवू ठीक पान नहीं ना लग वाली लो अरे पीला गा पीला तो तेरी मोर